पूर्वी है एगो गम के गीत के फरमाइश बा हमारी गम में बाबू देखबा धोखा कइल प्यार में कहां बा झिल्ली में केसट में बाबू बड़े पुरान गाना हवा के फैन बा लोग गीत के एगो रहे खिसेबू तो मर जाए तड़प के लड़का लोग के जिए के साधन है तो एक घड़ी प्यार कर लेता लोग धोखा लेवे को नहीं क्या ऑटोमेटिक मिल जाता एगो गाना रहे फेसबुक पर नंबर निकाल लेता लो बाबा हाँ उल्लू बनावता लो लड़किन के एगो प्रेमिका बोले भी तो एगो उल्लू बना दे दूसर कौन के हंसता रहे यार अरे बतेवला से तो उल्लू ही हो ये हमार 2 नंबर प्रेमिका हो अरे पागल तू अपना बारे में सीताराम सीताराम प्यार में कुर्सी तुरदा में कौन प्रेम में गिरता लोग काका तोहरो कहीं प्रेम जरूर भइल होइले गिर बोले तो सुतिए जा हो जाला गलती ना कोने काका भइल होई प्रेम को होला होला भाई रहे भैंस से रहो भाई हमें से मेन के दोनों का बोले हां अल्टा पलटी कहने रहने हम का कहत नहीं हो उल्लू बनावता लोग है हमर 2 नंबर प्रेम का है तारा में 2 नंबर है हां तू ओकर रिकॉर्ड पता करो ओकरा खातिर तू 21 नंबर हो तू जानो ओकरा बारे में पता करो ओकरा खातिर तू 21 नंबर हो कबो जहां देखि कतनो गलती कोई तरह से प्रेम का नु प्रेमी के मनावे के सिंपल तरीका जानता रही सब खाली जहां एक में कहते हैं हमर सोना कोना कोना जानी मंजूर हो मैं जानू जानू अब का जाने जब ये ने खान जाना तो मैं कह में छटा के कर बुझाव तब नु लोग के होइलू हो खियेबू तब ना बॉम्बे रिटर्न खियेबू है ना खाली खबर खिया वीरेंद्र आई है कहां जाग मलिकार जाग मलिका जाग मलिकार रही लखना भाग गई लखना भाग कोई लखना अपनी मिस रहेंगे पैसा ले खैर कौन बात ना बाबा का दे लो आगे हो रहा है मान गनियो को रोके यही तरह मजा आवत नहीं 2000 ना 3 करा दी ना 3 करा दी प्रेमिका मिले आइल बड़ी प्रेमी से कब जब उघाड़े हो रहे तब जब गिर गए तब नजर से गिर गए तब मिले खाली आई रहे कल के है ना चलता मटिकोर के दिन रहे प्रेमिका के दूसरा जगह शादी होता रहे माटी कोड़ाता अब प्रेमी जानी पीपर बेगा 1.5 घंटा मुछड़ से कटोइले बड़े तले जब ललटेन के अंजूरा देखलस प्रेमी के वीरेंद्र राय जी आके लोगे सट गई काहे हिया ओ काहे सट गली कोनो रामायण में लिखल बा बारात आराम से जानता रहो जन बैला मार खाना होले सन हां तन कहले कि आ लइको पीठो पर चढ़ जाले सब होता जानते कि सिंह से मर है ना काहे से बदल जानता रही रामायण में लिखल लिखल पुरानिया लोग कहल के 2 गो काम जीवन भर भोर ना पड़े एगो कर्जा के खाई एगो होई जानते रहे एगो है बबुआ दुनिया जानता लो लइकाई के मिट्टी खाइल लइकाई के भूल चू अरे बाबा राखी पके गिरल कतनो धनिक हो जेबो विधायक हो जेबो आ पुरनका ड्राइवर भेट जाए करे अरे चल अरे विधायक होने बड़े का चल छोड़ देले ना कर्जा हमने के छोड़ देले बन जाओ कर्जा ले हले लुका छुपी छोड़ देले बने कहले कि जा पर जा जा धोखा कोई लुप्यार जा जा धोखा कोई लुप्यार जिंदगानी
पैसा काहे के देता नहीं लोग, पैसा खाए वाली तो छोड़ के जाती है। अरे ले ला मुहब्बत काम क्रिया करे के पड़ी नु, 5 गो डोम खियावे के पड़ी। 5 गो डोम जाए के बाद जो है दलवा में जो होगा तो 5-6 गो डोम भेटा जाए। एगो नेटुई हां भाई रेंज में कहले बड़े बहुत बहुत पुरस्कार भगवान वो सबके बनौले रही, बार बार प्रणाम करते जा। रोग के देवता को लोग नहीं प्यार वो है इंसान को ऊपर मतलब ना बुझाई। हां के करा जेकर जिंदगी में केहू से लगाव ना भइलो के जे केहू से प्यार नहीं करले सरकार कौन लड़का प्यार में पगल में तो देखे कहीं करे सरवा पगल आइल भाई बे मतलब वो जे देखल कोइले बा ओकर मरम जानत ता वो बुझता कि वो काहे पगल आइल बा। हम जानता नहीं जेकर अच्छा मीठा कैसा लगला एमे केहू बता सकता है बाबा? मीठा कैसा लगता है आप शब्द में हमको समझा सकते हैं? मीठा लिए ये नु हमको मीठ लगेला आ तो मीठ क्वेश्चन होला तनी बताई तो शब्द में। बड़ बड़ शास्त्री लोग इकोनॉमिक्स के जानकार लोग फेल मार दी। मीठा कैसा लगता है सामने वाले को बताने के लिए मीठा में से तनी भतूर के उनका कहले कि जिभिया पर धल जिभिया पर धरे तो बुझे कि मीठा कैसा लगेला। एकर वर्णन केहू नहीं कर सकत। वही आई लव प्यार केकरा से हो जाई कब हो जाई एकर गारंटी ना। एक्सीडेंट तू सोच के करेला ऑटोमेटिक का जरा जाए कि ना जाना एक्सीडेंट पे जाई बहुत सुंदर। वही आई लव हर रोज देखत रहा कोनो बात नहीं के कोनो तो हरसन आधा भा जाई कि तरह के ना देखला पर बेचैनी होके लगे। गलती ना नु बेटा ना सही दारू लगता है दुनिया देनी। हां सारी रातें बोरिया हमके जगावेलू बहुत बहुत पुरस्कार। देखो खर्चा करल दोसर के हो नजर लड़ी दूसरा से आज जब भेंट होई नु तो पहले ही यहाँ के खिंचिया जा पहले मैं भी यहाँ पर गेस्ट रूप में आया हूँ। हमहू एजे बनी जेहन की बेटा वो लगे कहे हम एजे बानी सब कहला तू कमाए वाला भाई जीवन भर कमाता ले अच्छा आ उड़ावे वाला उड़ावता घरे रह। पैसा रुपया धन से ना दिया वो मन चाहे। कुंवर जी घरवा के बगल में सेमरी को प्रोग्राम होला बाबा टमाटर बेचे वाला लोग करावेला टमाटर सम्मेलन अपने फटही गमछी ओढ़ले आइलो आ तारा के धारी वाला गमछी पगड़ी बांध के 500 दिलो टमाटर बेचे वाला। तो धन से ना मन से न होला मनगर कर बेटा पक्ष नहीं हलो तो हिंकरो बेग भर गेल बा हमरो दोनों बगली अल्लाह के गोल बड़ी छ हिंग करता मन से होला। धन तो सब रखल बा के गरीब भाई गरीब के गरीब केहू नहीं खे मनगर आदमी चाहिए। तोहे में बोल लुटला कितना पैसा लुटला काहे लुटला मन बतावे न तो 8 घंटे ड्यूटी कर लेता मनरेगा में जाके तो 350 रुपये मिलता वो मुखिया जी लोग बाकी लगा देता है बाद में ले जाए 210 को भेटा मन बताओ ना 100 रुपये लुटने है सट्टा ब्याज का लेखा भाई सट्टा दे कि नहीं दे दिया ही वो परिवार लुटने हलो मनगर बने तब याद जमा आवेलू बड़ी तरफ आवेलू सारी सारी रातें गोरिया हमके जगा
अब तो नमो बदनाम हो गए। नाम भइल बदनाम जिला जवान में